पंचवटीन अन राम अन सीता बेटे वेरे। म्हणजे समाजेर दशा कशी वेरी, आज, आज, आज। देखरो छू। राम सीता कन कन बेटे वेरे, मारीच मामा सोनेर हाणा घाटो जारो। सीतार लक्ष चलो गो। सीतार लक्ष चले जायर बाद, जना रामेन काई छ, भगवान, भगवान, देख, देख, देख कला, सोनेर हाणा जारो छ, ओन मार, अन ओर खालनेर कला म चोळी छिडावूं छू कला गो। एन काई गरज रे, जेर कन भगवान छ, काई कमी छ काई ओन? काई कमी छ काई ओन? भगवान कन रेर बाद में काई बाकी एवढी जायेर काई गरज रे काई? पण ओर भावना दुसरी वडी धासगी। भावना दुसरी वडी धासेर परिणाम असो हो, ओन 6 महिना वनवास होगो। करताने हम कने कनती काई छूट गए, तो वनवासेम चले जावां छा। ओळखो, जाणो, मेरे भाइयों। जना म गुरुवर प्रेमदास बापून पूछो, म को कछ लोग, है जगत में संत, तभी दुनिया खड़ी, उनके प्रताप से अभी तक नीचे ना पड़ी। तो कला गो, म को बा संत केन केणो? अब आपण टीको लगा लिदे, भगवा कपडा पेर लिदे, हा, तो पछ म कूं काई, तो हम दोई भाई जना एक बेजा जना मन एक वात को, अरे ज्योतिराम, अरे संत ओळखणो अतरा काई कठीण छ काई? अतरा कठीण, अतरा सोपा छेनी, समजेवाळ छेनी, कळेवाळ छेनी, ओळखेवाळ बी छेनी। म को का? पण जे संत कूं काई त जगेर माई। जना वो एक उदाहरण दिनो मन। दशरथ कौशल्या घर कला गो, राम लक्ष्मण जन्मे, राम लक्ष्मण जन्मे। रामे प आवडा संकट आय कला गो, ओर सीता रावण चोर लेगो। सीता, एर पेक्षा संकट कुणसो मोटो? ओवळा मानव कोनी र काई कला गो। म को र, पछ वोन साथ कुण दिने? वानरन रीच। पछ वानरन रीच जातानी, से रावणेन मारो, से काई मार मुरान लंकार से, हाई कर कुरान ठळक ठळक करोस। अन सीतान छडान, कोई हानू कोनी लाय कला गो, अग्नि कष्ट देतानी लाय कला गो। लायर बाद, शेवट मानव तो वोन साथ दिनेच कोनी, पण चेष्टा सुरुवात करेन लगे। काई केन लगे? अरे, ई राम, ओ रावणे घर 6 महिना सीतान रकाडो, अन वोन नंदारोज भडा। लोक वात करेन लगे। तो पछ जना शेवट सीतार अन रामेर काने वात आयर बाद, सीतान उजी डबल वनवास दिनो राम। वनवास देर बाद सीतान लव कुश सब चार हुए। अब लव कुश सब चार हुएर बाद तरी मानव गचप बेसेर न र कला गो, वो तो चेष्टा सुरुवात कर दिनी। अरे, ये काई लव कुश काई रामेर बी, रामेर बी? हा, तो शेवटे ताणी कला गो राम लक्ष्मणेन सीतान ओळखे कोनी तो तम हम कतेर वेंडो, ई परल वात छ कला गो। कळी गई वात? सारी आयुष्य गमा दिनो। प्रेमदास बापू जना म गुलबर्गा सामू गो, जना मन पूछे लोक, बापू, ई पृथ्वी जनाती निर्माण आई, जनाती बंजारा समाज आयो, तो बस प्रेमदास महाराजेर आंग कवि कुण? जना म को, बा तम हमार पेक्षा बुजुर्ग छो, तमने कल्पना भी है कोनी बापू, प्रेमदास बापू से हम दूसरो कोई सांभळे कोनी। पण प्रेमदास महाराज आपणे समाजेम कुण र? फार मोटो संत र, संत ज्ञानेश्वर महाराजेरो। देखो तम ध्यान लगा, सांभळो तम। आ एक भजन लार एर सारू शिल्लक कोनी रकाडो। ओर मराठी भजन छ, मार कन शेवर से ठेवाच मार कन। म को कोनी केनी। मारच कन छ से। मराठी ठेवा, अभंगेर ठेवा, मंगलाष्टकेर ठेवा, भजनेर एक भजने सारू एक जागार काढगो कोनी। एक रकाडगो कोनी, बोले सारू। से विषय बोलगो। से विषय बोलतानी, अन एक भजने उजी केगो की आंगेर काळ हानू आयेवाळो। काई आयेवाळो? बोल गे बोल रे बोलवाळ छ, एक असली नव्या नवा ढोळवाळ छ। ए बोल गे बोल रे। ओर अर्थ काई? चालती गाडीम लोक बेसेवाळ छ। मुळो मुदो भुलेवाळ छ। जो मराठी समाजेर माई हा ज्ञानेश्वर कीर्तनकार जर उभो हो, हा ज्ञानेश्वर महाराजाचा हा अभंग आहे, हा तुकाराम महाराजाचा अभंग आहे, चार चरणाचा आहे, उत्तम आहे। स्वाभिमान येती किये, ई स्वाभिमान मार बंजारा समाजेन छेनी। हम चालती गाडीम बेस जावां छा। हा, हा, लेरो, एरो लेरो, पण आगाडी चाल करेरो। ये समाजेन दिशा कुण बतायो? ये वात पुन्हा पुन्हा मळेसरी छेनी। अरे रामराव बापू अन प्रेमदास बापू, 2 मिनार अंतरी दो एके लार एक चले गए, मेरे भाइयों। अन एक आंगेर जन्मेर कुण र तम? किदे काई जाण तम के नाही? रामराव बापू अन प्रेमदास बापू आंगेर जन्मेर भाई रे भाई। वो कु भाई? कार्तिक आणि गणपती। कार्तिक आणि गणपती दोईर कार्य देखो तम। कार्तिक मोटो, कार्तिक मोटो, जू रामराव बापू मोटो, 2 मिना मोटो प्रेमदास बापूती। अन कार्तिक ब्रह्मचारी, रामराव ब्रह्मचारी, रामराव बापू। अन कार्तिक जको गरुडे बेसन सारी पृथ्वीन वेढा दिनो, रामराव बापू से समाजेन दर्शन दिनो। एक वात। अन गणपती बुद्धिदाता, जो तमने हमने ना ज्ञान, ध्यानेती, आचार, विचारेती, जे गंदी उगल शक्ति मळी वे, तो मानो मत मानो, तमने स्वाभिमान रो अगर मत रो, तो प्रेमदास बापू कनती छ। मेरे भाइयों, ई तम जाण करी जाय। करतानी सांभळ जरा पामणो। चालू विषय पर आता बापूजीर कार्यक्रमेन अर्जुन राठोड देवनगर येनूर तर्फे 21 रुपया, रोहिदास पवार देवनगर येनूर तर्फे 21 रुपया, ज्ञानदेव पवार ढाकेफळ येनूर तर्फे 51 रुपया, बाबू पवार ढाकेफळ येनूर तर्फे 21 रुपया, विश्वनाथ पवार देवनगर येनूर तर्फे 51 रुपया, रावसाहेब पवार देवनगर येनूर तर्फे 21 रुपया, शिवलाल पवार देवनगर येनूर तर्फे 21 रुपया, उनूर सातोसात श्री प्रेमदास पवार पोलीस पाटील देवनगर येनूर तर्फे 51 रुपया, श्री शंकर पवार देवनगर तांडा येनूर तर्फे 51 रुपया, अनिल पवार सोमनाथ तांडा येनूर तर्फे 51 रुपया, राजू पवार यावल पिंपरी तांडा येनूर तर्फे 51 रुपया, पंडित प्रधान राठोड देवनगर ग्रामपंचायत सदस्य येनूर तर्फे 51 रुपया, उनूर सातोसात चंद्रकलाबाई राठोड येनूर तर्फे 51 रुपया, बबीताबाई राठोड 21 रुपया, सुभाबाई पवार देवनगर 11 रुपया, मीराबाई जाधव देवनगर 11 रुपया, नीलाबाई राठोड शिरसगाव 21 रुपया, चंपाबाई पवार बोरगाव 21 रुपया, सुमन कल्याण राठोड देवनगर 11 रुपया, कांता कैलास राठोड देवनगर 11 रुपया, शांताबाई धनु राठोड देवनगर 21 रुपया, मीराबाई शिवलाल पवार देवनगर 11 रुपया, कसाबाई उत्तम जाधव देवनगर 21 रुपया, बबीताबाई एकनाथ पवार 51 रुपया, पुतळाबाई बंडू राठोड शिरसगाव 51 रुपया, रंगूबाई पवार देवनगर 11 रुपया, सखूबाई शिवाजी राठोड देवनगर 11 रुपया, सुमनबाई गणेश राठोड देवनगर 11 रुपया व सुमनबाई पंडित राठोड देवनगर 21 रुपया। हा, महिला मंडळेर खूप खूप धन्यवाद। हो, चालू कार्यक्रमेर सुरुवात। पाणी कोणी आहे? वा भाई, वा भाई। हा, एकदा जय करो सेवालाल महाराज की। तो बजारी ती करेल करताना पाणी आरो नु। हेलो। हमारे हरिभक्त परायण पोपट शास्त्री, रामनगर तांडा येनूर तर्फे 51 रुपया भेट आवच। नगारा वादक, प्रसिद्ध नगारा वादक, उनूर सातोसात अभी 51 कुण दिनो को वादक। हमारो प्रसिद्ध झिलकरी ज्ञानेश्वर राठोड वाया पांगरी, जे प्रेमदास बापू लार भी काही दन साथ संगत किदे, उनूर तर्फे 51 रुपया भेट आवच। खूप खूप धन्यवाद। दर्शक एक ढगेर बुंदाच होतच का नाही, दर्शक आले ती उकडे। कार्यक्रम याव, हा, कार्यक्रमेर रूपरेषा 2 मिनिटेम केतू। हा, भजन चालू रेवाळो छ आणि चालू चालू भजनेर माई फक्त 5 मिनिटे निवेद्यरो कार्यक्रम हेजावळो छ आणि निवेद्य सारू जेन जायेर आवश्यकता छ, वो घरे घरेर मनक्या होत जायवाळ छ, जेन अवश्य जो आणि बाकी जे पूर्ण पामण मंडळी छ, वो आतच मंडपेम बेसे आणि कार्यक्रम चालू रेवाळो छ। खूप खूप धन्यवाद। आणि ऐकून भेट दिने आभार। ए महाराज, हमारे बळीराम महाराज देवनगर, ये महाराज तर्फे 51 रुपया भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेर सुरुवात। जना मन परमेश्वरेन केल लगाडो काई को।